कन्यावतारनिकरेष्वनिरीक्षितं ते भूमातिरेकमभिवीक्ष्य तदाघमुक्षे ब्रह्मा परीक्षितुमना सपरोक्षभावं निन्येत वत्सकगणान् प्रवितत्य मायां वत्सानवीक्ष्य विवशे पशुपोत्करे तान् आनेतु काम इव दातृमदानुवर्ति त्वं स्वामि भुक्तगबलो गदवांस्तदानीं भुक्तां तिरोदितसरोजभवः कुमारान् वत्सायितस्तदनु गोपगणायितस्त्वं शिक्यादिभाण्डमुरळीगवलाधिरूपः प्राग्वद्विहृत्य विपिनेषु चिराय सायं त्वं माययात बहुधा व्रजमाययात त्वामेव शिक्य गवलादिमयं दधानः भूय त्वमेव पशुवत्सकबालरूपः गोरूपिणीभिरभिगोपवधूमयीभिः आसादितोऽसि जननीभिरतिप्रकर्षात् जीवं हि कञ्चिदभिमानवशात् स्वकीयं मत्वा तनूज इति रागभरं वहन्त्यः आत्मानमेव तु भवन्तमवाप्य सूनुं प्रीतिं ययुर्न कियतीं वनिताश्च गावः एवं प्रतिक्षण विजृम्भित हर्षभारनिःशेष गोपगणलालित भूरिमूर्तिं त्वामग्रजो विबुबुधे किल वत्सरान्ते ब्रह्मात्मनोरपि महान् युवयोर्विशेषः वर्षावधौ नवपुरातनवत्सपालान् दृष्ट्वा विवेकमसृणे द्रुहिणे विमूढे प्रादीदृशप्रतिनवान्मकुडाङ्गदादि भूषां चतुर्भुज युजः सजलाम्बुदाभान् प्रत्येकमेव कमला परिलालिताङ्गान् भोगीन्द्रभोगशयनान् नयनाभिरामान् लीलानिमीलितदृशः सनकादियोगी व्यासेवितान् कमलभूर्भवतो ददर्श नारायणाकृतिमसङ्ख्यतमां निरीक्ष्य सर्वत्र सेवकमपि स्वमवेक्ष्य धाता मायानिमग्नहृदयो विमुमोहयावद्देखो बभूवित तदा कबलाब्धपाणिः नश्यन्मते तदनु विश्वपतिं मुहुस्त्वां नत्वा च नूतवति धातरि धामयाते पोतैः समं प्रमुदितैः प्रविशन्निकेतं वातालयाधिप विभो परिपाहि रोगात् सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।